सूबेदार जल्दी अच वगैरह हुकुम। जी बता हींअर तो हींअर अचां पियो। जी सरकार हुकुम करियो। सूबेदार साहब तो को अग में चयो त सनू शहर जो को बिलो कर बिलो तो को बिलो कोन कयो मूंखे सनू शहर जो लाश खपे लाश खपे। जी सरकार हुकुम आऊं अॼु तो निकिरी वञा सनू शहर जो लाश तुंहिंजे कदमनि में रखंदसि। सूबेदार साहब माण्हू खपनि या असलो खपे तो हुकुम कर मूंखे सनू शहर जो लाश खपे लाश खपे। जी सरकार आऊं हींअर ई तो निकिरी वञा। अरे सिपाही हल।